ना हो सकेले। गुस्सा ना, एक गो टेंडर खारिज भइल बा, बाकी 3 गो तपासे हो गइल बा। अरे ललन बाबू, वो कोनो नया ऑफिसर होखी, यही से छोटन बाबू के मूड के बारे में मालूम ना होखी, डुमक्की मार के। जब पता चली तो दौड़ल भागल आई साला। काजल बिटिया, कैसन रहल तोहर कॉलेज? बहुत बढ़िया, बहुत मजा आई। जाना तड़ो भैया, हमार चेहरा के रौनक हमार बेटी बिया। बाकी बेटी के चेहरा के रंग कहे उड़ल बा। बेटी बोला बोला केकर इतना हिम्मत भइल? ए केकर इतना हिम्मत भइल हमार बेटी के चेहरा पे नजर डाले के? केकर बोल। एगो लफंगा, बाकी हम ओकरा से निपट लेब। ओकरा के मालूम नहीं खे कि हम भी छोटन सिंह की बेटी हैं। का हो जजमान? अरे पंडित जी प्रणाम प्रणाम। आई आई आनंद रही, आनंद रही। बैठो। जी प्रणाम प्रणाम प्रणाम। कहीं का हाल चाल बा? एकदम बढ़िया बानी। अपना मोहन के देखे खातिर हाँ। लड़की बालन के लेके आयल बानी। अच्छा अच्छा, प्रणाम प्रणाम प्रणाम। ए बेटी आरती। हाँ चाचा। जरा देखा तो मोहन भैया कहाँ बाड़न? ई लड़की वाले आयल बाड़न देखे खातिर। अब का बताएं चाचा, कितना लड़की वाला आइले और आके चल गए, लेकिन भैया ब्याह के नाम सुनते ही हमेशा गायब हो जाले। गायब हो जाले? अब काजी कोनो खोट नहीं है ना लड़का में? अरे ना ना। अरे ना महाराज, ई लड़का तो हमारा के एकदम परेशान करके रख देले बा। बाकी गैल कहाँ हुई? मोहन, वहाँ घर पे अगुआ आयल बा और यहाँ तू पेड़ पे चढ़ के नौटंकी करत बाड़ा। हाँ तो हमार दिमाग खराब बा, जाके कह दो घरे से चल जाए लोग तबे उतरब। हाँ। अरे तोरा जैसन सुघर दूल्हा के बारे में सुन के वो पहले ही भाग गए। नीचे उतर। भाग गइल? हाँ। अरे तई बोले के ना चाहिए हो। 1 सेकंड में। भैया हो, ए भैया हो। का रे? तोहार ही उछल को देख के बुझाता कि हमनी की उम्र एक बा। हे चुप, ढेर पंचायती मत कर। कितना मुश्किल से पंडित जी अगुआ के लेके आयल रहलन और इनकर यहाँ इन नौटंकी। अरे तो का करी चचा, का करी आजकल